होरमारिन जोहार ओ लग्गी। इन्ना नाम भरिया लीला बचओत। भरिया लीला जो रई इदिन सीजीएल गही सिलेबस नू हूँ सज्जका रई, संगे संगे इदिन बीए जोक्खा अरा एमए जोक्खा नू हूँ सज्जका रई। और हूँ परीक्षा नू इदिन बचआ गे मनी। ई लीला जो रई हुरमी बेसे टूड़ना बचना नलख नू सहड़ा चिई। तो इन्ना नाम भरिया लीलन अख़ोत। भरिया लीला जो रई टूड़ुस तलदस डॉक्टर नारायण भगत। ई लीला जे रई इदी गही प्रथम प्रकाशन 2016 ईस्वी चान नू मंजा, ओरे मंजा। इन्ना नाम ओरे नन्दत बचआ गे। भरिया लीला बआ खनेम नम्है पुरखा परिया नू नाम मेना लक्कत का भरिया काना, यानी कि बेलर गही धंगराइन नना काना, बेलर गही नलख नना काना। पहले ता बेलर रहचर एकसानुम कालोर पहें, अरा एकसानुम काला लगियर। भरियन कुम्मा गे नम्है आलर पीछे पीछे अरा संगे संगे काला लगियर। आ भरिया गही कत्था नुम ई लीला नू तेंगना गही चिहुट नंजका रअदस टूड़ुस। नाम ओरे नन्दत अन्ती तब। हुरमी ती मुन्द नू रई खेड़ नू खंजरकर, खेड़ नू खंजरकर, यानी कि लीला नू काय बग्गे जे पत्रकारर रअनर, इबड़र गही एन्देर एन्देर नलख मनी, अबड़ा कत्था नुम इसन टूड़का रई। और नाम अक्कुन अख़ोत इया ने ने रोल निभाबाचका रअनर, और इया नाम एन्देर एन्देर रई। इदी गही नलख गुट्ठी एकासे खट्टिका रई, इदिन हूँ तिंगिका रई। एरा नाम परीक्षा गुट्ठी नू एरा लगदत का मेन्ता जो रई, मझी मझी ती मेनी, अरा मझी मझी तेम मेना लक्की रई। औंगे लीलन ओरे ती जरूर मुंजना गुटी एरके तबे नाम अख़ोत। एरा इसन पत्रकारर एकासे रअनर अदिन नाम अख़ोत। है मला। देवकुमार मंगलेश्वर बेलस, देवकुमार मंगलेश्वर बेलस। ईस ई लीला नू बेलस हिकदस, यानी कि राजस। इबड़न पीजी गुट्ठी नू हूँ मेन्ता मेनी, अरा बीए ई तो जरूरी दुम रई। एरा आगे एरदत, खदिया पद्दन ता ओहदारस, खदिया पद्दन ता ओहदारस। अब एरदत, करमा छपा कमऊ जोंखस, करमा छपा कमऊ जोंखस। फिर एरदत, फगुआ मुरली उरऊ रइकसस, मने फगुआ मुरली उरऊ रइकस। बिरसू करमा तम्बस, बिरसू करमा तम्बस। चरिया खदियस गही आली, चरिया ने तली खदियस गही आली। और एरदत आगे नाम फूलो नौरी गही अपन मनु संगिनी हकी, फूलो नौरी गही अपन मनु संगी हकी। बेलस गही मेसरोर, बेलस गही मेसरोर। इया एरा नौरी अरा फूलो गही नामे बरआ लगी। बग्गे कुकोय नू नौरी अरा फूलो गही नामे ती कंफ्यूज अमके मना। हुरमी कत्थन दव लेखा बुझुरके अरा नौरी एका लीला का उपन्यास नू काम नना लगी। इदिन हूँ जरूर याद ननके। नौरी जे रई क्लास 10th नू हूँ रई, जो कि सिंदरी उपन्यास पुथी नू रई। तब नाम एरदत मुन्दा नू बेलस गही मेरसोर, बेलस गही मेरसोर, मुन्ता मेरसोर, एन्ता मेरसोर। फिर एरदत नाम इबड़ा रोलन हुरमी नुम टूड़का रई। एकासे कानू रंगमच गुट्ठी इबड़ा हुरमी नुम रई। हाँ, मुन्ता खंधा एरोत इया रई का बेल भरिया कादय ईद डंडी हिके, इदिन नाम अख़ोत। है मला। तो मुन्ता खंधा एरदत। बेल भरिया कादय भैया रे, बेल भरिया कादय भैया रे, हरे भैया हारोय का जीत ओय, उगी हूँ खचरा एपटा हूँ एसरा भैया रे। हाय रे भैया हारोय का जीत ओय, जीतओन होले एड़पा बरओन, हारओन होले गया गंगा का। जीतओन होले एड़पा बरओन, हारओन होले गया गंगा कालोन। तो एन्ने लेखा ई डंडिद इसन रई बेल भरिया, जो कि बहिन ओन्टे बई, हरे भैया नीन बेल भरिया कादय, बेल भरिया कादय, हरे भैया हारोय का जीतओय, उगी हूँ खच्चरा, एपटा हूँ खच्चरा, उगी यानी कि उगी मने ओन्टा, जैसे कि नम उगी बुसऊ गुट्ठी हेदत अबड़ा गने है मला, तो आद हूँ एसरा और एपटा हूँ एप गुट्ठी अबड़ा दुम हकी एसरा। हारोय भैया का जीतओय, जीतओय होले आस मदस का जीतओन होले एड़पा बरओन और हारओन होले एन गया गंगा चल कालोन बोहारअर की। तो होले बहिन बई हरे भैया नीन जीतओय का पोल्लोय एन्ने बअदरा। तो एरदत इसन नम ओलोत किचरी मइय्याँ अरगना तरकुटी मन्ना ती उंगुड़ मुन्द ख़ोख़ा तरा सड़ा मनी। अक्कु उंगुड़ नुम नम्है खेड़ नाटक भरिया गही एदना ओरे मनो। ख़ोख़ा फेन बेड़ा मला ख़क्खरो। औंगे मुन्धिम तेंगना चिअना चाड़ रई का इय्या एकअम उजगु मलता मुंजुरका आलसिन एकअम पच्चा मलता पुना ख़ोंड़हिया चालोन एकअम राजी जाति चालोन मलता इजताचका ओक्ताचका अड्डन मेसचका। मुन्द नू और रई पहें, लेकिन इन्ना इसन गेच्छा दुम नाम बचदत, भरिया लीला अरा नाम डंडी हूँ अक्कत केरकत ओन्टा और नीम, एन घोखदन का नीम बुझुरका रहन अरा निमा गे एन्द्रअम भी डाउट लग्गो तो नीम कमेंट नू जरूर मेनके, है मला। तो मुंजुरना बेड़ा नू जम्मोरिन जय धरम, जोहार।